दोस्तों तव्हां ॾिसी रहिया आहियो यूट्यूब चैनल बरदो सिंधी। अॼु बरदो सिंधी जो हिकु ख़ूबसूरत नज़म करन दामन खां परे तव्हांजे लाइ पेश कयूं था। पर उन खां अॻु में जेकॾहिं तव्हां चैनल खे सब्सक्राइब नाहे कयो त चैनल खे सब्सक्राइब कंदा, वीडियो मुकमल ॾिसंदा, लाइक कंदा, शेयर कंदा। त पोइ दोस्तों अचो बरदो सिंधी जो ख़ूबसूरत नज़म करन दामन खां परे ॿुधूं था। मुर्क मिठड़ीअ साण दिल जे साज़ खे छेड़े वरी, ॾेई धिको उम्मीद जे साहिल खां यरथेड़े वरी, अधमुए इंसान खे छो सीर ॾे रेढ़े छॾियई, हिन साज़ खे छेड़े छॾियई। रहम कर ओ मुंहिंजा साईं करन दामन खां परे, ही कीन सात कासरे, बेसहारे खे भला छो बेख़ता ॿोड़े वएं, हाय तूं सिक साओ जा लाॻापड़ा ट्रोड़े वएं। सिड़ खुथल हो वंझ चीरियल छो लंगर छोड़े छॾियई, हीअं बेख़ता ॿोड़े छॾियई। रहम कर ओ मुंहिंजा साईं करन दामन खां परे, ही कीन सात कासरे, ओचितो ठोकर हणी तो चोट तां केरे विधो, कान का मरहम मखियई पर लूण तो ॿेरे विधो। तुंहिंजा लख थोरा सलोणी दर्द सां हेरे छॾियई, यर चोट तां केरे छॾियई। रहम कर ओ मुंहिंजा साईं करन दामन खां परे, ही कीन सात कासरे। पंहिंजे बरदे खे ओ जानी ॾे हथी तारे छॾिज, ॾेई दिलासा दिल भरियूं बेजान खे जियारे छॾिज। बस बचायल सुर्क भी जे प्यार मां प्यारे छॾियई, ॼण ॾेई हथी तारे छॾियई। रहम कर ओ मुंहिंजा साईं करन दामन खां परे, ही कीन सात कासरे।